कैसे के झूलवा झूले लागे ना हमारा घर हो राम कैसे के झूलवा झूले लागे ना छोटे मोके भैया छोटे मोके भैया कैसे के झूलवा झूले लागे ना हमारा घर हो राम कैसे के झूलवा झूले छोटे मोके भैया छोटे मोके भैया जय हो। सावरिया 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 बोलने पर मॉनिटर में नहीं आ रहा भैया मॉनिटर में आवाज दीजिए मेन का पीछे जो बक्सा लगा है उसमें आवाज भद्रकाली कपालिनी दुर्गे क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते जय गणेश मंगल करण विघ्न हरण गणराज एक दंत करिवर बदन सिद्ध करो मम सिद्ध करो मम काज आज है गौरी के लाला माता जिनकर पार्वती मैया पिता डमरू वाला करीण बीड़ा परिमा देती तथा जपंती में अपरेण माला मराल पृष्ठासन सन्विष्टा सर्वसतिमता सिरसानमा प्रेम से बोल दी श्री गोवर्धन महाराज की प्रेम से बोल दी कृष्ण भगवान की यह वंदना हमारी मन में श्रद्धा भक्ति विश्वास रहे तो दुग अगरबत्ती से पूरा देवता देवी के पूजा हो सकता अमन में श्रद्धा भक्ति विश्वास न रहे तो 2-4-5 अगरबत्ती के फैक्ट्री फूक दिल जाए तब वो देवता देवी खुश नहीं खन हो सकता। एगो विद्वान कहले जिस घर में माँ पिता हंसते हैं उसी घर में देवता देवी बसते हैं। दुनिया के कोनो देवता देवी के पूजा पाठ कर ली अगर जन्म देवे वाली माई के दुख देता नहीं बाप के सतावता नहीं इतना जान ली कि दुनिया के कोनो देवता देवी रवा के खुश नहीं रख सकता। सुदर्शन भैया वो धरती से आइले जहाँ भोजपुरी ना बोलल जाला हम वो धरती से आइले जहाँ पीढ़ियों दहवावेला माइक बहुत सुंदर बोलेला बलिया जिला में माइक अच्छा ना रही तो हमरा से गवाइबे ना करे सही बाकी
कल का जाए जन व्यवस्था बा ओइ पर हमारा गावे के बा बोले बा है छिक चाक चुक जन करता हमनी के देश में ना हो भक्त बीणा वाली माई से गा बजा के कहला वाह वाह बीणा वाली मैया कहिया बीणा वाली मैया कहिया देबुदारा सनावा ककता नी रहिया तो हार हो बन के पुजरिया आईनी रौरी दुआरिया ककता नी बतिया तो हार हो ताली के साथ स्वागत होनी चाहिए। हेलो हेलो थोड़ा सा ट्रेबल बना दे ठीक बोलता पीछे वाला बॉक्स रहा ठीक नहीं कर हेलो इमाई के देन बा जहां जाता नहीं जगला में माला समाज में मान प्रतिष्ठा दुलार प्यार व्यास जी कह के एकर के संभार ले बकवा काहे चुचाई करता ई सब माई के देन बा ना तो हमने ले निमन निमन पढ़ल लिखल विद्वान लोग इस समाज में बा बाकी गर्दन में माला मिलत तो माई के दिन बन हे माई श्वेत रंग सारी तोहर श्वेत बसवारी श्वेत कमल पर बैठलवा सनमारी श्वेत रंग सारी तहर श्वेत सवारी श्वेत कमल पर बैठल आसन मारी बिचरे भंवरावा में परबिया नैया बिचरे भंवरावा में परबिया नैया केहू न बावे केवन हार हो बिचरे भंवरावा में परबिया नैया केहू न बावे केवन हार हो
अभी हमने के आदरणीय अशोक यादव जी चाचा जी हमने के बहुत बहुत रुपया पुरस्कार देने ये आशीर्वाद स्नेह दुलार प्यारे मर्द तू नहीं फेंक दे मैं कहो हम दे यहाँ पता नहीं वो मौज में बोलो गाली पे हाथ दे खूब बढ़िया बजाओ तारे हेलो सिटी खर्चा ना आवे के चाहिए एगो सिटी तरह से न पकड़ा मेहरारू भाग जी तक तेरे पकड़बो मेहरारू को छोड़ दिए कि जा भागो हाथ तोड़ी की जाए बड़ा दिक्कत बा थोड़ा सा साउंड संभालो भाई बड़ी श्रद्धा से बलिया से चल के हम आइल बानी के कुछ लोग के सुनाई हां जी जब से प्यार दुलार लेके जाई मसोक से अब हंसा ही बाजत रहे तो हम का सुनाई मैं का गाई हेलो हेलो हे माई तार वाला माइक बा हई हम बा हे में हेलो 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 जी हेलो तार वाला माइक है तो दे दीजिए तार वाला माइक तार वाला है माइक आपके पास हमनी के भाषा देखो समझ भैया हेलो चल रहने दे दिनेश भैया नाल के टाकी हो देखो तारे के किस्म के बाजी हतरे कौन हम कौन लम्हर जानकार विद्वान कलकार नहीं है माई हां माई तू जाना तारू के कैसे गवाओ तारू कमलेश दे हटिया के तोहरे प्यास बा तरस के भुखाई माई आज रामदास बा कमलेश दे हटिया के तोहरे प्यास बा तरस के भुखाई माई आज रामदास पढ़नी ना लिखनी ना जानी कवितैया हो पढ़नी ना लिखनी ना जानी कवितैया हो हम बानी निपटेगा पानी डाली कोनी ना जानी को भी तोइया हो ओ मानी नी पटेगा मारो पढ़नी ना लिखनी ना जानी कवितैया हो हम बानी निपटेगा मारो ओ पानी डाली कोनी ना एगो वंदना और गाई ओकरा बाद रसमा जी आइए गइल बानी तब ज्यादा देरी वेट में क्या कराओ के थोड़ा सा हमनी के बीच में दिनेश भाई को माला पहनाई हमनी के गौनिहार साथी बानी साथे साथे बड़ी सुंदर बात मंच पर कहनी है कि आज ऑर्केस्ट्रा के बढ़ावा दिया जाता है तब हमने के मंच पर इतना सुंदर सुंदर लोग ब्रिजमान बा तो थोड़ा सा आशीर्वाद हम ले ली सबके हम अपना और से माला दे देता नहीं ले ली और बाद एगो धुन बजा दी बाबा जैसा माहौल बा वैसा का वाह चंदन जी खड़ा हो जाए लोकगीत गायक बाने सादर स्वागत अभिनंदन बा चलो चलो बबुआ
वाह जैसन महफिल वैसन गीत हमार चुनु बाबा बजौनी है का बजौनी है आर्मी लभर मजनू है करे अर्जी हो आ देवी माई देह पर चढ़ा दो अर्दी हो सब काम में देवता देवी के कृपा का काम बा न तो कोनो काम होखे वाला बा ना आज लोग कहता कि नौका है पुरनका है बाकी नया पुरनका रह गए बाजी ना जी आजो सूरज भगवान पूर्व से उगत रहे पश्चिम में डूबत रहे आजो खाना खाता नहीं जा आ कालो खाना खात रह नहीं जा हाँ तनी अंतर हो गइल बा सुदर्शन भैया कहबे कहनी है कि बरा जितने फाटल बा उतने ओकर बेसी दाम बा कुकुर न चल रहत रस जींस के तो ओकर बेसी दाम हो गइल बा ओकर नामे बा डैमेज जींस आज खनो आ पहनावा में अंतर हो गइल न तो हमनी के सोझा हां जी चाट बिछा के खरहर से द्वार बहराव पानी छिड़का के पुरैन के पात रहना त केरा के पतई आ न त महुआ के पतई के पतल बिना आ प्रेम से हाथ जोड़ के कहल जाओ कि चली भोजन कली तो वो लोग कहे कि रुक जाई तनी मुखिया जी क्या लेबे तो संगे बैठ के खाई जा एबरा गोले एगो मेज लगा दिहल जाता हां चार गो छुची रहता बिचवा पांच गो कुर्सी लग जाता पांच आदमी बैठ के खाता रहे अब पांच आदमी देहिए पर चढ़े बड़े के जल्दी खा के हटतो सा कि हमनियो के खा के घरे जाते लाज तो तब लगता कि केहू के है 51 रुपया अशोक चाचा 51 501 रुपया ले जाके न्योता दी आ न्योता दे के हाथ में पतल लेके और जब खाना खाए के पड़ता न तब बुझाता कि स्टेशन पर भीख मांगे खातिर हम हाँ जी पहले खाए वाला बैठ के खात रहे आ खियावे वाला घूम घूम के खियावत रहे ए बार खाही वाला घूम घूम के खाता रहे खियावे वाला कछू लेके खड़ा बा का लेबो पनीर अरे पतल लेके आओ अब लिट्टी लेबो मत हो जावा चल जा चला आई केरा लगा सब्जी है जा भाई सबसे आसान का बा ओमे हाथ रेवा नहीं खे धोवे ना भर पेट खाना खाई हां केहू लंबा नेता कटिंग पहन के खड़ा बा ओकरा पीछे खड़ा हो जाए धीरे से हाथ पोछ के घरे चल जाए घरे जाए तो देखिए करे कोनो पूछ देले बका परिवर्तन बहुत हो गए अब कहे का नहीं खे पहले ही के गीत रहे वो फिल्मी गाना आने से उसके आए बहार जाने से उसके जाए बहार
बड़ी मस्तानी है मेरी महबूबा। सुदर्शन भैया का डांस हमरा बहुत अच्छा लगेला। भोजपुरी जगत में इतना मर्द में, भोजपुरी जगत में जितना मर्द व्यास बाड़ो वो में इतना सुंदर मेहरारू क्यों व्यास में ना लौके। बस सुदर्शन भैया को ही कमी लगेला। का हो जितना बढ़िया है फेंके नहीं ओयो रुको केवन रे बहुत सुंदर आयने जेने आइला पर लिट्टी बड़ा बढ़िया बढ़िया रस बनाई ले चोखा लिट्टी बढ़िया बढ़िया तन माने दूगो लिट्टिए में से बिन के लिया दिस भैया सब यहाँ के काम करी हम अपने से फिट कर देती बड़ा अच्छा लगे। खाली हई फेंकत नहीं लिट्टिया रही तो कबो निकाल के खाइयो जाता। यही गीतिया के नीलकमल जी आइले त नया क देले। कौन गीत गौले करेली जब बाबू सोरह सिंगार सब उनका आगे लागे बेकार। लिट्टिया पर लिट्टिए पर मिलल बा चोखा ना चाहिए खाली लिट्टी चाहिए न तो जियान हो जाए। अथवा यजुबा हई महबूबा अच्छा अच्छा अशोक मुखिया जी बहुत बहुत रुपया पुरस्कार देने। हम तो कम के मुखिया जी के राज में कोई दुखिया जी ना रहे। देखी मजाको उतने निक लगेला जितना करे वाला के आनंद आवे उतना करवा वाला को आनंद आवे। इना के करे वाला को खूब मजा आवता आ करवा वाला के दुखात होता। फाटल फाटल ओइसन मजाक ना बबुआ हो यही पता नहीं गणेश जी का बोला था। ए बाबा महिमा रावु रब्बा जनल रउआ के सब संसार। ए बाबा महिमा रावु रब्बा जनल रउआ के सब संसार। अथवा यजुबा हवे बाबा मुसावा तो है अथवा यजुबा हवे बाबा मुसावा तो है। ए बाबा महिमा रावु रब्बा जनल रउआ के सब संसार। ए बाबा रावु महिमा रब्बा जनल रउआ के सब संसार। अथवा यजुबा हवे बाबा मुसावा तो है अथवा यजुबा हवे बाबा मुसावा तो है। तेल के पताइया बड़ी खदानी लेकर तेल के पताइया बड़ी खदानी खुश होइए भोला करी दी है जीवन का खुश होइए भोला करे आज हमारा देश में विज्ञान की कमी नहीं है। आज विज्ञान हमारे कहाँ पहुँच गए। जो ना पाकिस्तान के झंडा पर हमने के चंदा के फोटो देखा नहीं जा। आज कितना बड़ा बात बा। आज हमारा हिंदुस्तान के झंडा वो चंदा पर पहुंचल बा। एकरा का कम बात नहीं है माने के। एकरा खातिर हमारा देश के जितना वैज्ञानिक बड़ा वो लोग के मान सम्मान खातिर एगो जोरदार ताली बजा कर वह सब स्वागत करी अपना देश के वैज्ञानिक लोग खातिर। अनंत विज्ञान आजोबा मुखिया जी अब विज्ञान नहीं बेरा रहे। कौन बेरा विज्ञान नहीं बेरा रहे
जना बर लंका पर विजय प्राप्त करके रामचंद्र जी अयोध्या लौटनी। रावण के पहले चाचा पुष्पक विमान रहे जो न अपने भाई कुबेर से छीन रहे। वो पुष्पक विमान के खासियत का रहे वो में कितनों लोग बैठ जाए तो वो दो आदमी के जगह बात जात रहे कि आई रहू बैठ जाए। वो विज्ञान रहे बाकी इतना ध्यान देवे कि वो बेरा के विज्ञान ठीक रहे ये बेरा के विज्ञान ठीक बा न तो विज्ञान वो बेरा रहे एगो लड़का के मुड़ी कट गई हाथी के मुड़ी जोड़ल गई और लड़का टुनु टुनु बोलत रहल। एबर आदमी के धड़ में हाथी के मुड़ी जोड़ल जाए वो बोली नहीं क्या बोल सकता बाकी गणेश जी बोलत रहे। वीरभद्र राजा दक्ष के चिरुकिए ध के मुड़िया नचावत नचावत तू खार के फेंक देले। बोका के मुड़ी जोड़ाई और बोका बोलत रहे। एबर बोका बोली ओही बेरा के तू तूफान का गीत गौल रहल। बोकवा बोलत नहीं कतनो देखाई हरी हरी मुहवा खोलत गरो लेकिन बाकी हमार गणेश बाबा मंगल के देवता है कि रोज रोज ताकिल रहिया तब दर्शन देखैबा ए बाबा। रोज रोज ताकिल रहिया तब दर्शन देखैबा ए बाबा। हताश के आस लगल बा कब ललसा पुरैबा ए बाबा। हताश के आस लगल बा कब ललसा पुरैबा ए बाबा। हमरो से करी तनी प्यार दुला सुनली देहतिया के आके गोहा अथवा अजूबा हवे बाबा मुसवा तो अथवा अजूबा हवे बाबा मुसवा तो ए जब हमने के भगवान